सब लोग के प्रणाम। जय माता दी। समाज में बेटी के ऊपर जितना अत्याचार बहुत भइल बा, ओह पर एगो बेटी के दिल के दर्द रउआ लोग के बीच रखे के चाहतनी कि बेटी भी अपना मन से का कहतारी। अभी रउआ देखले होखम, अभी काल एगो समाचार आई कि 16 दिन शादी के भइल बा ब्याह के, आ उ लड़की के ससुराल में मार दिहल गइल बा। ऐसन बहुत घटना होता जेमे दहेज खातिर चाहे कोई भी एथी से बेटी के जहर दे के कोई तरीका से फांसी लगा के मार दिहल जाता। आ अभी से कुछ समय पहले गांव देहात में आज भी बेटी के कैसे मारल जाता, ए पर दो शब्द दो लाइन राउरी भाई अरविंद बिहारी एक बेटी के दिल के बात रखल चाहता। अगर निमन लागे तो अपन भाई अरविंद बिहारी के अपन आशीर्वाद जरूर दे हम। अगर कुछ गलती होखी तो वो रुआ अपन भाई के मार्गदर्शन जरूर करम। कैसे कहे के बा कोखिए में मारो तारा अगिए से जारो तारा, कब दिहल माहूर खियाई हम हुमाई के जाई, कब दिहल फसरी लगाई हम हुमाई के जाई। बेटी जन्म भइले घर भर मातम छैले, बेटी जन्म भइले घर भर मातम छैले, बेटवा पर बाजेला बधाई हम हुमाई के जाई। आइल नवरातर जबही घरे घरे खोजब तबही, आइल नवरातर जबही घरे घरे खोजब तबही, कैसे करब कन्या के पूजाई हम हुमाई के जाई, कैसे करब कन्या के पूजाई हम हुमाई के जाई। पापा जी के प्यारी रहनी माई के दुलारी रहनी, पापा जी के प्यारी रहनी माई के दुलारी रहनी, कहल गईनी धन बापराई हम हुमाई के जाई, कहल गईनी धन बापराई हम हुमाई के जाई। घर से विदाई भईनी ससुरा में अपना गईनी, घर से विदाई भईनी ससुरा में अपना गईनी, ओई जो कहनी हम पराई हम हुमाई के जाई, ओई जो कहनी हम पराई हम हुमाई के जाई। एक पिता के वचन भी रुआ बीच रखतानी अरविंद बिहारी के रूप में। देवेले कर जवानी कारी कहेले अरविंद बिहारी, देवेले कर जवानी कारी कहेले अरविंद बिहारी, दान करी बेटी बाबू माई बेटियों माई के जाई,
दान करी बेटी बाबू माई, बेटियों माई के जाई। राखी घर में बेटिए बनाई, बेटियों माई के जाई। उहे कुल के लजिया बचाई, बेटियों माई के जाई। राखी घर में बेटिए बनाई, बेटियों माई के जाई। उहे कुल के लजिया बचाई, बेटियों माई के जाई। धन्यवाद, प्रणाम।